yes, आज हम पत्रकारों को सबको यहाँ बुलाया है आप सब अपना कीमती समय निकाल कर यहाँ आए हैं आपका बहुत बहुत धन्यवाद आज हमारी मीटिंग का उद्देश्य ये है प्रेस रिलीज का उद्देश्य ये है कि गांधीधाम स्पोर्ट्स ऑथोरिटी का एक ग्राउंड है वहाँ पर हमारा गांधीधाम क्रिकेट एसोसिएशन कोचिंग स्टार्ट करने जा रहा है फर्स्ट ऑगस्ट से और उसके लिए हमने रिक्वेस्ट की हमारे रणजी प्लेयर जानी सर को तो वो पहली तारीख से यहाँ गांधीधाम के बच्चों को क्रिकेट का कोचिंग देंगे गांधी धाम क्रिकेट आजकल बहुत अच्छा कर रहा है अभी रिसेंटली पिछले महीने पूरे सौराष्ट्र क्रिकेट एसोसिएशन की एक टूर्नामेंट हुई अंडर 19 की उसमें हमारी टीम चैंपियन हुई है अंडर 19 की और सबसे अच्छी बात यह है कि सौराष्ट्र की अंडर 19 की टीम में गांधी धाम के आठ लड़के सिलेक्ट हुए हैं तो हमारी ऐसी इच्छा है कि जिस हिसाब से अभी हमारा एसोसिएशन अच्छा काम कर रहा है हमारे एसोसिएशन के सारे मेंबर अपना कीमती समय निकाल के अपना पैसा लगा के काफी मेहनत कर रहे हैं गाँधी धाम में बहुत अच्छे ग्राउंड भी है जैसे गांधी धाम में डीपीएस का ग्राउंड है रेलवे का ग्राउंड है स्पोर्ट्स अंकुल का है इफको का है कंगलापोर्ट का है काफी ग्राउंड है हमारे पास वर्ल्ड क्लास इंडोर क्रिकेट की फैसिलिटी है अच्छे कोचिज हैं और अभी पहली तारीख से जानी भाई भी कोचिंग के लिए आ रहे हैं तो मैं वही कह रहा था कि ये अभी गोल्डन पीरियड है स्वर्ण कार्ड है कच क्रिकेट के लिए और आपके माध्यम से एक रिक्वेस्ट करना चाहूंगा कि आप स्कूल्स को पेरेंट्स को हमारी ओर से रिक्वेस्ट करें कि ज्यादा से ज्यादा बच्चे यहाँ पर क्रिकेट के कोचिंग के लिए भेजे क्योंकि अभी आठ दिन में पांच दिन मिस्टर जानी जो रणजी प्लेयर है राजकोट के वो यहाँ रहकर कोचिंग देंगे कोचिंग क्या, क्या, क्या बोला आपने फीस के के <गणीज़> हमारी जो स्पोर्ट्स अथॉरिटी ऑफ गुजरात जब ग्राउंड अलॉट करते हैं तो हमें वो एक फीस कहते हैं कि इतनी फीस आपको लेनी है उसके मुताबिक ही हम फीस लेंगे कोई और यहाँ तक भी हमने डिक्लेयर किया है कि जो बच्चा बहुत ही अच्छा टैलेंटेड होगा अच्छा क्रिकेट खेलता होगा उससे फीस भी नहीं ली जाएगी बल्कि उनको हम अपने एसोसिएशन की ओर से पूरा क्रिकेट का किट जैसे बैट और पैड बॉल सब हम अपनी ओर से देंगे यहां तक भी हमने डिक्लेयर किया है कि जो बच्चा बहुत ही अच्छा खेल रहा है उसको हम डीपीएस में फ्री एजुकेशन भी देंगे बस हमारा एसोसिएशन ये चाहता है और हम लोग उस आगे ऐसा बढ़ रहे हैं कि ज़्यादा से ज़्यादा बच्चे गांधी धाम से नेशनल लेवल तक क्रिकेट खेले अभी मैं जिक्र भी कर रहा था कि हमारे दो लड़के रणजी में सिलेक्ट हुआ है बहुत अच्छी बात है अब रणजी के अंदर अच्छा परफॉर्मेंस करते ही आप सीधा आईपीएल खेलते हैं आप सीधा इंडिया खेलते हैं तो हमारी तो ऐसी मेहनत है कि आने वाले समय में हमारे बच्चे आईपीएल भी भी और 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 इंडिया भी खेले। और इसके लिए हमने जानी जैसे कोचिस के साथ हाथ मिलाया है और देखते हैं और अच्छा बच्चे आगे निकलेंगे राजू झानी हूँ राजकोट खाता नौकरी करते रणजी ट्रॉफी सौराष्ट्री रमेल छू केम चालू हो रिटायर थी गया गांधीधाम एक છોકરાઓ માટે કઈ કરવાની ઈચ્છા છે એટલે અમારી મિટિંગ થઈને મેં હા પાડી કે ભાઈ આઠ વર્ષથી છોકરા માંડી અને જે આપણે સિનિયર રમે છે એ બધાને રમવા શું અત્યારનું જે હાલનું પરફોર્મન્સ છે એના કરતાં સારું પરફોર્મન્સ થાય બીજા સારા છોકરા મળે અને નવા નવા ગાંધીધામના છોકરાઓ આજુબાજુ છોકરાઓને લાભ મળે એટલા માટે હું અહીં આવ્યો છું અને મારી મહેનત એવી જ રહેશે કે ભાઈ અહીંના જે બધા સાત સહકાર છે બધા એ લોકોને હું

એટલે એમને આઠ વર્ષની છોકરાને તૈયાર કરીએ બે વર્ષ ફિઝિકલી થાય એક વર્ષ નાનું થાય ને પછી પરફોર્મન્સ આવે એટલે ફોર્ટીનમાં તો જ છોકરો જઈ શકે ને ફોર્ટીનમાં એક છોકરો જાય પછી સૌરાષ્ટ્રમાં એક વખત રમી લીધા પછી એને સિક્સટીનમાં એમને આમ ચાન્સ મળે નાઇન્ટીનમાં મળે પછી ટ્વેન્ટી થ્રીમાં રજી ટોઈમાં એ કન્ટિન્યુ થાય એટલા માટે આપણે આઠ વર્ષથી તૈયાર કરવાની વિચારણા છે પ્રોસીજરમાં તો અહીંથી હમણાં શરદભાઈની બધા નંબરની આપશે અને અમે એક જગ્યાએ કોન્ટેક્ટ કરશું કે એનો ફોર્મ એનો નામ ની બધું જણાવશે એ લોકો પછી કઈ તારીખે કઈ રીતે જાવું એની પ્રોસિજર આઈના સરદભાઈ જમણા કરશે સર ગણપતમ માધ્યમ વર્કના કે નોન થા ડિગ્રીના નોટબોક છે પર એનો પ્રતિભામાં સારું શો હોય કારણ કે છોકરાઓને મોસ્ટલી આ ટેલેન્ટ હોય છે તો ફીસ કેવી રીતે સ્ટ્રક્ચર છે બહુ મોંઘી છે કે ના ફીસ માટે આઈના એસેસશન નકી કરશે ને આપણે જે કીધું શેખરભાઈ એ રીતે કોઈ પણ સારો છોકરો લાગશે ગરીબ હોવું કે માલદાર હોય એનું બહુ મહત્વ નથી પણ સ્પોર્ટ્સ રમતો હોવો જોઈએ સારો સ્પોર્ટ્સમેન હોય એને જ ચાન્સ મળશે એવું નથી કે ભાઈ આપણે ગરીબને બતાવવું પૂરતું કે અમારે કેમ્પ અમે ગરીબને સંસ્થા હલાવી દે છે એટલે ગરીબ રમાડીએ છીએ પણ એ છોકરાને કઈ આવડતું જ ન હોય તો અમે કેમ એને ટેલેન્ટ આપવું સિલેક્શન થશે કે પેલા આપણા જ કેમ્પમાં અમે અંદરો બેચ રમાડશું પછી એમાંથી જે છોકરાઓ સારા હશે એને સિલેક્શન મોકલશું અને ઈ ડિસ્ટ્રિક્ટ જે ટુર્નામેન્ટ એટલે અમે ઉપર જાણ કરશું